राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां। तो स्वागत आपका अपना एक और नया व्लॉग में। किल्ला पूरा पाणी का भरया है, जीरी लाण खातर तैयार कर दिया, कद्दू करवा दिया, मां जुट जावां। कईयां कमेंट आए थे, स्पेशली बता दूं भाई, या थोड़ी सी प्यो दिया जीरी, रील खातर दिखाओ या फिर रियलिटी में ही लगाओ, इस करके ने जो भी है, मतलब सिर्फ रील नहीं, रियलिटी है। बता दियो आपने, हमने लगाए हैं 1.75 किल्ले के करीब, 1.5, 1.75 किल्ले लगाए होगे जीरी के। और अपना काम करने में कोई शर्म कोनी होया करदी, किसे पे हलवा लागे, किसे पे भारी लागे, किसे पे जल्दी लागे, किसे पे आराम तै लागे। तो घर का पास में खेत था, तो हम तो आई साल लगाया करां, जीरी भी लगाया करां और अपने के है, कणक भी काट्या करां, जितने भी अपने खेत के काम है सारे करया करां। तो इस चक्कर में ना रहा करो कि सिर्फ रील का चक्कर में ही, मतलब, थोड़ी सी प्योद लेके वीडियो बना ली, तो ऐसा कुछ नहीं है। सब एक तरीके के नहीं होते, सब अलग अलग हो हैं। सब ने एक नज़रिए तै ना देख्या करो प्लीज़, रिक्वेस्ट आप तै। कुछ सोच समझ के ना देख परख के ही कमेंट करया करो। वीरवार तै वीरवार, मतलब एक हफ्ता में हमने लगा दी होगी जीरी 1.75 किल्ला में आराम तै, क्योंकि हम लगाण आले कोन थे इतने, लगाण आले बहुत कम थे। इस बीच बस घर का काम तो न्यू है, डुगे करया करी थोड़ा बहुत, रही हो रही थी खराब, थोड़ा सा दूध था वहाँ, जो ब्लेंडर है, ब्लेंडर की सहायता तै ही बिलोया करां, हाँ, थोड़ा दूध हो तो, क्योंकि उसका तो चुटकी पी जावे गोरां का तो, और बस भैंस भैंस दिया करे, थोड़ा ही होया करे। शाम का टाइम हो रहा था, बरसात के मौसम यानी बरसात के दिन चालू हो रहे हैं, आपने पता है। मन्ने पेड़ पौधे लगाण का कितना शौक है, यो तो सिर्फ मन्ने ही पता है इस चीज़ का। मन्ने मतलब हर जगह किते भी जाऊँ तो प्लांट्स ही दिख्या करें, क्याएं के भी हो जाए, कटिंग आले प्लांट लगा ले या फिर दूसरे लगा ले। दादा का लग रहे थे फूलां के प्लांट, यानी फ्लावर के, गुलाब के, पीले, सफ़ेद और जो लाल है। मां चल रे दादा के, तम हाँ ये जो गुलाब उसकी कटिंग लेके आवांगे, मां लगा के देख लें चालेंगे कि नहीं चालेंगे। बाकी ये नर्सरी आले तो है ना, जो एक डब्बी सी आवा रूट जर्मिनेट करण की, वह रखा है, मेरे पास में थी नहीं। तो मां जो अपना एलोवेरा है, एलोवेरा में टिप करके न लगा के देख लेंगे। अगर ये जर्मिनेट हुई तो बहुत अच्छी बात है, ना हुई तो बस अपनी भाई की मेहनत है, थोड़ी बहुत कोई नहीं लाग उग जाएगी। तो कई ये प्लांट मैंने दो तीन तो हो भी गई जर्मिनेट। जो शो सागे थे, मडगी में तै ल्याई थी, उसकी मैंने रूट लगाई थी। और कुछ ये वहाँ हो गए तो बहुत अच्छी बात है, नहीं होए तो भी कुछ नहीं होता। गुलाब के लेके, गुलाब में कांटे काफ़ी रहो, आपने बेरा है, इस करके ने छेंग छूंग के ना, मतलब अच्छे तरीके तै ज़्यादा पत्ते वगैरह आले तो ये होंदे कोनी, छेंग छूंग के ना एलोवेरा में टिप करके ना, दो तीन डालियाँ की, चार पांच डाली बना के ना। और अगर आपने कोई अलग तरीका पता हो तो कमेंट करके ज़रूर बताइयो कि इस तरीके तै अगर आप घर की चीज़ां तै जो कटिंग लगा सको हो, यानी जो कलम वाले पौधे हैं लगा सको हो, तो कमेंट करके ज़रूर बताइयो, क्योंकि बहुत कम जर्मिनेट हुए हैं इस तरीके के लगाए करोड़े आले का। मैंने बनाए बहुत सारे हैं, लेकिन इतने खास मैंने रिजल्ट मिला नहीं जो रिजल्ट मन्ने चाहिए। मैं इतनी न्यू नहीं कहा करे हैं, प्लांट फैन हूँ बहुत ज़्यादा। मेरे घर में हर चीज़ के प्लांट लगाऊंगी, हर चीज़ के। फ्रूट के तो मैंने लगाए दिए, लगभग हर फ्रूट के लगा दिए। ये भी जो फ्लावर है उसके, जो भी शो के पेड़े हैं उसके, हर चीज़ के लगाना चाहूँ और कोशिश करूँ कि जित भी प्लांट वगैरह दिख जावे या फिर प्लांट आले आवे हैं तो उन पे लिया करूँ मैं हर चीज़ के। ये मां बरसात के दिन है, ये तो किमें लगावा, वो ही हरा हो जाएगा, तो ये भी शायद हो भी जावे, ट्राई करने में के जा है। साग सब्जी बाकी आपने सारी लगाए रखी है। और अब तो फिर बताऊँ, अगर कमेंट करके बताइए, अगर किसी ने अच्छे तरीके से ये जो कलम के प्लांट बनाने आंदे हो तो थोड़ी सी विधि कमेंट में ज़रूर बता दियो, क्योंकि आपका ज्ञान बढ़ जाएगा। और जिसने जो शौकीन है प्लांटा का, पौध्यां का शौकीन है, वो पढ़ के ना अपने जो नए नए प्लांट जर्मिनेट कर लेगा, जिंदा कर लेगा और अच्छा लगेगा। पर्यावरण मतलब शुद्ध बनाने खातर अपने जो प्लांट है ना, उनका बहुत बड़ा योगदान होया करे। इस करके ने कोशिश करया करो अपना घर में, अपना आसपास हर तरीके के प्लांट हो, आप प्लांट लगाओ, देखो करो, मतलब पूजा वगैरह करण जाओ, ओड़े फूल वगैरह अर्पित करे हैं लोग, ओड़े चढ़ाण खातर भी चाहिए। घर में ही सारी चीज़ें मिल जाओ तो काफ़ी बढ़िया लग्या करे, आपां ने तो बढ़िया लग्या करे। बड़े पेड़ लगाण के भी इतने शौकीन हैं, छोटे छोटे नहीं, छोटे तो न्यू है, शो के तौर पर लाग जाओ, अपना बड़े पेड़ लगाण के भी इतने ही शौकीन हैं। जिस तरह नीम हो गया अपने, अर यो क्या करे, शीशम, नीम, शीशम, बड़ पीपल तो म्हारा आसपास में न्यू ही बहुत लग रही। एक खेत है जोन सा अपना, उसमें कोई दरखत कोनी, कोई बड़ा प्लांट कोनी, इस करके माँ बेटियां ने हमने छह शीशम ले ली थी। मां चल, आज तो अपने खेत ने जमा हरया भरया करके आवांगे, इब तो चालू भी हो जाएगी ना, दूर है, स्पेशली पानी गेड़न तो मजा आया कोनी जावे। उसके बाद में चल पड़े थे माँ बेटा अपनी नणदां की कोथली की शॉपिंग करण खातर। शॉपिंग आपने बेरा है, लुगाइयां की शॉपिंग। तो टाइम हो लिया था, यो 3-3 बजे का टाइम था आराम तै। मखा चाल रै, बरसात का मौसम हो रहा था, मखा देखां आवेगी कि नहीं आंदी, आवेगी तो भी किमे दिक्कत नहीं, नहीं आवेगी तो भी किमे दिक्कत नहीं। अरे एक बार लुगाई जो कपड़े की शॉप में बड़ जावे तो बेरा काढणी बहुत औखी हो जाया करे है। बार बार डुगू कहवै था, "चाल ए मम्मी, बहुत टाइम लगा दिया, चाल ए मम्मी, बहुत टाइम लगा दिया।" लेकिन के करां भाई, इन चीज़ां में टाइम लागै है। खुद खातर करनी हो तो इतना कोनी लगता, लेकिन अगर हाँ, वा चीज़ दूसरा खातर स्पेशली लेनी करनी हो तो बहुत घणी मुश्किल हो है। यानी न्यू नहीं समझ में आंदा के लेना है, के पसंद आवेगा, के नहीं आवेगा, के पसंद आवेगा, के नहीं आवेगा। फिर या चीज़ भी सोचां, यार, हम हर किसे ऐसे बंदे तो नहीं कि हर किसे की पसंद बन जावां। चलो, मखा पसंद आवेगा तो मर्जी है, ना पसंद आवेगा तो भी उनकी मर्जी है, के कर सकां। बाकी आपां तो अपनी तरफ तै, अपना बजट के हिसाब तै अपनी तरफ तै बेस्ट ही देने की कोशिश करां हां। और हर किसी ने खुश हम नहीं कर सकते, या तो गलतफहमी अपना दिमाग तै बिल्कुल कोसों दूर रखियो, बिल्कुल ही नहीं कर सकते हम। उसके बाद में सामान ले ल्याके न चल पड़े थे आपां घर की तरफ में। मखा चाल, जो कोथली वगैरह देनी है, कोथली देने खातर जो कुछ तो मैंने अपने घर में बना लिए थे, गुलाब जामुन बनाए थे मैंने 5 किलो के करीब। हाँ, 4 किलो तो दिए थे, कोथलियां में दिए थे, मतलब सारियां का 1-1 किलो। कुछ बनाए थे मैंने, जो मटर शक्करपारे होया करें, मटर बोल दिया करें, चाय वगैरह के साथ में लिया करें, नमकीन। कुछ ये बनाए थे, कुछ ये गुलाब जामुन बनाए थे। चारुआं के एक एक डब्बे 1 किलो कर दिए थे पैक, और हमारे घर खातर मैंने रख लिए थे, क्योंकि जो चीज़ घर में बन जावे, वा घर में हे, मतलब बन जावे तो अच्छी चीज़ है। ना खरीदनी तो अपना उधर ऑप्शन है और कोई इलाज है ही नहीं अपने पास में। बनाऊँ तो घ्यूर भी थी, लेकिन उस खातर टाइम भी चाहिए है, और जो परफेक्ट, मतलब इतना परफेक्ट मेरे पे बण्या नहीं जितना मैंने। और फिर मखा कोथली में थोड़ा सा भी कम ज़्यादा, मतलब शेप इतना अच्छा सा नहीं बण्या, मखा ना लगेगा तो कोथली फिर अच्छा कोनी लगेगा, फिर कह देंगे न्यू वो, मतलब मेरा मन नहीं कही ये चीज़। मखा ना, गुलाब जामुन बना लिए, मटर बना लिए, मखा यही बहुत है। वैसे तो मैं बेसन की बर्फी और बना ली, लेकिन उस खातर टाइम कोनी मिला, क्योंकि टाइम की बहुत कमी थी। टाइम की कमी तो वैसे अपना पास में रहा ही करे, इसमें तो कोई वा नहीं। कोई नहीं, मखा नेक्स्ट टाइम कुछ और फंक्शन वगैरह होगा, उसमें बेसन की बर्फी वगैरह या कुछ और वो बना के दे देंगे, कोई बड़ी बात कोनी है। तो पूरा दिन लग गया था मन्ने ये चीज़ बनाने में, जो मटर है और जो गुलाब जामुन है, ये दो चीज़ बनाने में पूरा दिन लग गया था। ट्राई तो मैंने घेवर भी करया था, लेकिन वो रिजल्ट मिला नहीं जो रिजल्ट मन्ने इसका चाहिए था। ईब दिखा दियो मैं आप तै अपनी ननदां के सूट, फुफसां के सूट, बुआ सास जो सी होया करे, उनके सूट किसे किसे लेके जाया करां हम, के के लेके जाया करां कोथली में। बाकी सबका सेम सेम तो रिवाज कोनी, किसे का अलग होवै है, किसे का कम होवै है, किसे का ज़्यादा होवै है। अपना ब्योंत के हिसाब तै होवै है, मन्ने लागे ज़्यादातर तो यही चीज़ लागे मन्ने तो। बाकी राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां नै। तो स्वागत आपका अपना एक और नया व्लॉग में। सामण लग गया, सामण आया, खुशियां ल्याया। छोरियां नै तो घणा चाव होया करे, आपने बेरा है सामण का, कितना चाव होया करे। पूरा सामण का महीना में वाही बात है, देसवालियां में तो कोथली दे दो, ले लो, बाकी एरिया में तो कोनी होंदा यो। बाट देख्या करें बेबे। पहला तो न्यू था भई घरां बना दिया करदे, गुलगुले सवाली बना दिए कर दिए, एक सूट था दिया है। लो चाले तो न्यू था भई, बरसात का मौसम होया करदा तो मायां का दिल तो आपने बेरा है किसा होवै है। पहलड़ी बहुआं तै किमे सासरे आले दिया कोनी करदे तो गुलगुले सवाली बना के दे दिया करदे। फिर ये पतासे पतूसे खरीद के ले जाण लग गए, केळ्यां की फली। अर ईब तो आपने बेरा है भई, वाही बात है, त्योहार का नाम पे, फेस्टिवल का नाम पे कितने सारी चीजें और बढ़ती जाण लग रही है, रोज की बढ़ती जावें। तो न्यू भई मिडिल क्लास हो गए, उस तै ऊपर के हो गए, तो वह तो इन चीजां नै अरेंज कर भी लेवै, लेकिन वाही बात है, जमा लो क्वालिटी के उनकी बहुत मुश्किल हो इन चीजां की। लेकिन ये तो तीज त्योहार है, ये तो आपां नै बेरा है, करने पड़ेंगे। तो हमने भी देनी है चार कोथली। पहला तो मैं दे आवां बड़ी बुआ की कोथली, फिर दे आवां अपना छोटी जो ननद है उनकी। तो सामान दिखा दूं अब तो मैंने के के सामान लिया बुआ और खातर। सबसे पहला दो चुनड़ी है, ये दो, दो बुआ है, मतलब सेम सेम ले ली थी मैंने इस तरीके की ये चुनड़ी। फिर है सूट एक एक इस तरीके के, एक यो है, एक यो है, सिर्फ कलर में फर्क है इनका में, बाकी सूट सेम है। कॉटन के सूट है, जो मैच के सूट है, कॉटन के सूट है मैचिंग के। ये देखो इस तरीके से, दो सूट ही होगे दनवा के एक एक, और एक एक सूट ये होगे। एक एक गला पर टाई पट्टी लग रही इस्त्री करी, गर्मी के सूट है कॉटन के पारण के। एक इस्त्री यो है, एक का यो है, इस तरीके से। पैकेजिंग मैं खोलूँ कोनी, क्योंकि पैक करने बहुत ज्यादा मुश्किल हो जावे हैं। ये चीजें एक बार पैक होगी, फिर खोलो करो। गर्मी के सूट है नॉर्मल, मतलब सिमै के पारण वाले। ये दो तो है रेगुलर के, ये दो हैं पार्टी वेयर सूट। ये चुनड़ी आपने बेरा, चुनड़ी कामां में लग गए हैं गले में तो, चुन्नी तो कौन ओढ़े बैठा है, बुआ तो बिल्कुल एक नहीं ओढ़े, इस करके ना मैं चुनड़ी ले ली। ये हो गए, एक होगी ये पैंट शर्ट, एक या होगी इस तरीके की, एक या है इस तरीके की। कुछ ये हैं जो बनियान वगैरह है बुआ और होगी, कुछ कॉस्मेटिक का सामान होया करे है, मेहंदी मुंदी जो गांगे गुंगे होया करे है, वह सामान कुछ मैंने गुलाब जामुन, शक्कर पारे, नमक पारे, वो मैंने घरां बना लिए थे। बेसन के लाडू बनाओ, उन खातर मैंने टाइम को लग गया, क्योंकि आज जाना मेरा जरूरी था। मैं तो कोनी जाऊंगी, बाकी कोथळी देण खातर प्रधान जी जावां। फिर वे न्यू बोले, उस साइड में तो जाऊं हूँ मैं, तो यो तो गुआंढ में जाओ, जद भी बुआ और के जाके आया करे। बोले, मैं तो रोज ही जाऊं हूँ, आज एक काम करो, ताम माँ बेटा दे आओ कोथळी बुआ और की, नहीं तो यो ही जाया करता कोथळी देण खातर। बुआ और की हो या इसकी बुआ और की, मतलब मेरी नणदा की हो छे, यो ही जाया करता। मैं चल कोई नहीं, कवे है तो उचाणा तई तो न्यू भी मैंने जाना था, क्योंकि मेरा काम था। और उचाणा तो ज्यादा दूर है कोनी, बुआ और का गांव पास में है, सप्पा खेड़ी। ओड़े और पहुंचाया हूँ, वहां 10 मिनट लाग गई। बुआ की सासू बीमार हो रही है, मैं इस बहाना तो मिलिया जावा, ऊं तो स्पेशली तो न्यू कह दिया, लिकड़ दिया, मिलण खातर जावां। आजकल बिजी शेड्यूल इतने हो रहे सबके, वो एक आम बात हो रही है, ना तो काम और ना कोई आराम। और एक और सबतै हाथ जोड़ के विनती निवेदन है मेरा, सामण का महीना में सारी बेबे बाट देखे हैं अपने भाई भाभियां की। कोई बोलो या ना बोलो, लेकिन उसका घर में 2 किलो सामान लेके ना एक उसका जिसा भी नोड़या जावे, उसका घर हम हाजरी जरूर लगा दिए, क्योंकि वह सबका आगे न्यू कंधी हांडे है, मेरे भाई आओगा, मेरी भाभी आओगी, मेरा भाई आओगा, मेरी भाभी आवेगी। अरे ये जो बेबे बद्दुआ दिया करे है ना, आली कावा देकर राजी कोनी होंदी। बस कोई मजबूरी होती, इसी दूसरी बात है। बेबियां की बद्दुआ बहुत बुरी लाग्या करे, उसका दिल तै लिकड़े है, वह कहना हुन जाया करदी। कोई भी हो चाहे बेबे, तो कोई बोलो चाहे ना बोलो, लेकिन उसका घरां सामण का महीना में प्रेजेंट होने का हक बना है, कोई भी हो चाहे। बाकी इतनी तो ज्ञान की देवी मैं भी कोनी भाई, हाँ सारा ज्ञान मन्ना करना है, लेकिन मैं अपना एक्सपीरियंस तो बताऊं कि कोई भी हो चाहे भाई और भाभी, सामण का महीना बहुत पावन पर्व त्योहार होया करे है। और लगदे सामण में तो जहां तक कोथळी पहुंचाऊं, क्योंकि इतनी सारी रिश्तेदारी है। आजकल जिंदगी का बेरा कोनी के बेरा कड़े के, पिछली बार भी बुआ और की कोथळी कोनी गई थी, क्योंकि बुआ और का जमाई एक्सपायर हो गया था। मैं के बेरा बाटा कड़े के हो जाए, और साल भर में त्योहार आवे, सारी छोरी बाट देखा मुंह भाई। इस करके ना मैं अपना देनी तो है, पहला बुआ और की दियावांगे आज, और फिर दियावांगे अपने बालकां की बुआ की। तो ये था सामान, किसा लगे अपना कमेंट करके जरूर बताइयो, और लाइक शेयर कमेंट करना तो बना है। टाइम हो रहा था 10:10 के करीब हो रहा था, जल्दी जल्दी करदे करदे यो टाइम हो गया माँ बेटियां दी। करके ने पैकिंग लेकर राम का नाम, हाँ चल भाई, सब तै पहला तो अपनी जो बड्डी बुआ है, तेरा पापा की बुआ है, तेरा दादा की बेबे है, अपनी जो बुआ है उनकी कोथळी दे के आवांगे, उस तै पाछे दे के आवांगे फिर छोटियां की कोथळी, जो छोटी अपने बच्चियां की बुआ है। सामान वगैरह तो रास्ते में तो लेना था, खान पीन का तो कुछ घरां बनाए रखा था। आज जो सूट वगैरह की मैं पैकिंग करके ना, और चल सही है, एक चीज़ तो बढ़िया है भाई, एक एक जगह मतलब दो जगह से काम चल जाएगा। जो छोटी ननद है दोनों की दोनों, वह गुआंढ में ब्याह रखी है, तो बस न्यू है, एक के राह पे है, एक के जावां तो दूसरी के चले जावां। अरे ये जो सी बड़ी बुआ है अपनी, जो फूफस है मेरी, वह एक के गांव में है, मतलब एक काके ताऊ के है, तो वो सिस्टम है ना। तो वह सीधी सी बात है, 2 दिन लाग गए आराम तै, एक दिन ओड़ा लाग गए, एक दिन ओड़ा लाग गए, छोटे छोटे दिन हो। डुगू ने बोला, मम्मी बस आधा आधा घंटा रुकना है, आधा घंटा उस बुआ कर, आधा घंटा उस बुआ कर, चलना है फिर। न्यू के होया करे, जंदे सैत के न्यू कहूँ, माँ, चल चलांगे, चल चलांगे। इब ये भी तो अच्छी कोन लगदी चीज़, लेकिन बच्चा ना समझावे कोन ये चीज़ें ना। बच्चे तो बस चल मम्मी, चल मम्मी, चल मम्मी, म्हारा घर ओड़े पै जाएगा। बाकी तो मैं ही कोन रहा करती ज़्यादा, तो बेरा है, मतलब ज़्यादा देर किसी का घरां। फिर एकदम जांदे सैत न्यू तो कोन कहंदे बैग धरते सैत, आधा घंटा तो राजी खुशी पूछण में भी लग जाए, चाह पानी लेना में भी लग जाया करे। लेकिन बालकां तो बस चाल, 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 चाल। मेरा बेटा तो पटवारी वर्गा तैयार हो गया था, बहुत सुथरा लगा था। मेरा बेटा मेरे ते भी ऊंचा लाग गया इसके पीछे बैठ के ना, मतलब और भी इतना फकर सा लाग गया। उरा या चुटकी राणी भाई आराम फरमाण लाग रही है, ना इसती बांधे ना और आराम दे इसका जी करे है ना, या जड़े बैठे है कच्चा हा माहौल देख के ना। ओड़े बैठ जाए, अर ठाया तो या उठे कोनी, फिर कोई साधन आला धर्र धर्र करके इसका धोरे लेके आवे नी, फिर या भाजी नी डटदी। इसा काम है इसका। चले गए थे उचाना मंडी, मतलब पहुँच गए थे। ओड़े लिया हमने खाण पीण का सामान। वो जो फूफा साला छोरा पूछण लग गया के कुछ रेट चल रहे हैं। मैं 100 रुपया तक कोई भी चीज़ कम कोनी, और है भी कोनी वास्तव में 100 तक कोई भी कम, सारी 100 तो ऊपर ऊपर है। मैं किमें ले ली चाहे तेरा जी करे, 100 तै लेके ना मैं 500 रुपये किलो ताईं कुछ तै भी कोई आइटम ले लियो चाहे। लैपटॉप खराब हो रहा था, मतलब मेरा बेटा का, बच्चा का, दोनों का पढ़ाई करया करे इसमें। बोला, "मम्मी लैपटॉप दिखाया।" मैं चाल इतने सामान वगैरह तो अपन ले लिया, तब तक के लैपटॉप दुकान में छोड़ देंगे। बता देगा ये भाई के प्रोसीजर इसका के गया ना, तो इसने बेरा नी के बताया फ़ोन करके ना, भाई फलानी चीज़ इसकी जल रही है। 1500 रुपये शायद कुछ इसका चार्ज बताया, और ठीक चल लगा या नहीं चल लगा, मन्ने नहीं लगता उसकी भी कोई गारंटी है। मैं छोड़ दी तो फिलहाल इसने, तो मैं फिर देखांगे, ये तो फ़ोन का काम चलाओ और कोई इलाज नहीं। करते करांदे, बात करते कुरते चल पड़े थे, यानी पहुँच गए थे अपनी बुआ सास के सासरे में। उसका गाम तो यो ही हो गया, उसका सासरे में पहुँच गए थे। जाके लुगाइयां का तो यो एक काम, तेरे सूट किसे, क्योंकि उसे दिन जो बुआ का लड़के की बहू है ना, उसकी भी कोथली उसे दिन आ रही थी, सेम डे। आए पाए था हमने, हमने तो सोचा था कि हमने ही जल्दी कर दी, लेकिन वह तो और भी जल्दी में थे। मैं बोले, "हमने कोथली दे के आनी है।" आगे तो गीता के सूट वगैरह लग गए देखण, लुगाइयां का तो न्यू है, मेरे इसे सूट आए, मेरे यहाँ आए, मेरे होए। और बुआ का, मतलब, सासरा मैंने एक चीज़ और देखी, मतलब, लुगाई फटाफट, फटाफट जिद की जद देखण करण खातर आवां थी। मतलब, मेरे सासरा में तो यो रिवाज सा मन्ने कोनी लग गया, इसा कोई देखण करण आओगे, बेरा नी हम बाहर रवां हां, के सिस्टम है। बुआ का तो सारी की सारी गेल की गेल की ना बलाएं आ गई थी। रोटी राटी खा के फरमाण लगे थे हम बुआ भतीजी, यानी बुआ सास, लोक दुनिया की चुगली चर्चा काटने के लिए। चा, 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 गलत बात। हम तो सिर्फ आराम फरमावां थे, अपनी रोटी हजम करां थे, और किसी ने के लागे, इसमें मैं कुछ नहीं कर सकती। अगली जो कोथली मेरी ननदां की देवांगे, जो वीडियो देखण आ रहा, चैनल सब्सक्राइब और लाइक शेयर कमेंट तो करना बने है। Thank you.